नाज़रीन असां मौजूद आहियूं नबीसर थर खां नबीसर रोड ॾांहुं वेंदड़ रस्ते ते जेको 2005-06 में ठहियो उन खां पोइ हिन रोड जी मरम्मत त नाहे थी सघी, पर हिन रोड ते ही हाकड़ो पुल जेका आहे इहा हाकड़ो पुल क्रॉस कंदे ई जेको थरकोल प्रोजेक्ट लाइ डैम ठही रहियो आहे, जेको पाणी पहुचाइण लाइ डैम आहे उन जी हेवी मशीनरी हितां खां गुज़रे थी, जंहिं गुज़रण जे करे ही रोड जेको आहे इंतिहाई तबाह हाल थी वियो आहे। छो त बरसाति दौरान हितां जो जेको ईंदड़ रस्तो आहे उन तां गुज़रंदड़ जेके माण्हू आहिनि तक़रीबन हितां जेके पसमानदा इलाइक़ा नबीसर रोड ताईं आहिनि, जेके ॿाराड़ी वारा इलाइक़ा आहिनि, जितां केटल फार्म आहे, कुंडरी या ज़िले उमरकोट ॾांहुं एमरजेंसी वारी सूरत हाल में गुज़रनि था त उनखे इंतिहाई घणी दुश्वारी पेश अचे थी। त हिन रोड खे जेको गैप आहे इनखे बराए महिरबानी भरियो वञे, हिन जी मरम्मत कई वञे त जीअं हितां जा माण्हू जेके आहिनि से एमरजेंसी वारी सूरत हाल में शहरनि ॾांहुं पहुची सघनि ऐं उन्हनि जी रसाई मुमकिन थी सघे। बहरहाल उन तरफ़ डैम इंतिज़ामिया को बि ध्यानु नाहे ॾिनो, मुसलसल संदन हेवी मशीनरी हितां गुज़रे थी, जंहिं करे हीउ रस्तो इंतिहाई तबाह थी वियो आहे ऐं परेशानियुनि जो सबबु बणिजी वियो आहे। जी।